अनबन इक बहुत बुरी पापी आत्मा ऐ, जेह्ड़ी तुं'दे गी दुखी करदी ऐ। ओह् पैदा करदी ऐ कलह, बैह्स, असैह्मति, गुस्से दी छुपी भावना, जेह्ड़ी बिल्कुल सतह दे हेठ हुंदी ऐ। कमरे दा म्हौल घटिया हुंदा ऐ, पर कोई बी सच्च दा सामना करन आस्तै त्यार निं हुंदा। अनबन बड़ी बुरी हुंदी ऐ। ओह् ब्याह् बर्बाद करदी ऐ, व्यापार बर्बाद करदी ऐ, गिरजे गी बर्बाद करदी ऐ। जे तुस इक पादरी हन कन्नै इक भरोसेमंद बंदा तुं'दे गिरजे गी छड़दा ऐ, आपूं ने तुं'दे 100 बंदेआं गी लेई जाई ने उसी गली च इक गिरजा शुरू करदा ऐ, उसने जलन ना करा, उसने नराज ना होई के ओह्दे बारे बेकार गल्लां ना करा, उसी इक साउंड सिस्टम भेंट करा। तुआकी लगदा ऐ में एह् निं करंग? में बिल्कुल एही करंग। होर केह् होंग? जिसलै में भेंट करंग, मेरे अंदर जो बी घटिया भावनावां होंगियां, ओह् प्रेम दे इस कम्म ने छू मंतर होई जांग। साकी एह् सब मसूस करदे रैह्न दी लोड़ नेईं। साकी अपनी समस्यावां पर उस तरह ने आत्मा पर हमला करना चाहिदा ऐ, जि'यां प्रभु साकी गलांदे हन, शरीर च नेईं। तुं'दे कोल निं ऐ, कैंह् कि तुस मंगदे निं। जां तुस प्रभु तो ओह् मंगदे ओ जो तुस चाह्न्ने ओ, कन्नै पांदे निं, इसलेई कि बुरे मनै ने मंगदे ओ, ताकि अपने भोग विलास च उड़ाई सको। दिक्खा, केई बारी ओह् चीजां जेह्ड़ियां तुं'दे गी चाहिदियां होंदियां न, प्रभु असल च ओह् तुआकी देना चांह्दे हन, पर ओह् अजें नेईं देई सकदे, कैंह् कि हल्ले बी तुस उसी गलत मकसद ने चांह्दे होंदे हन। प्रभु, जे तुस मिगी इक करोड़पति बनांग ते में सच्ची बड़ा दानी बनग। पर जे तुस ओह् 5 रपेऽ निं दिंगे जेह्ड़े तुं'दे कोल हैन, तां तुस नेईं बनी सकदे। में सच गलाऽ दी आं कि चाहे प्रभु ने मिगी इस आस्तै बुलाया, उ'न्नै पक्का एह् करन आस्तै मिगी सद्देआ ऐ। मेरे आस्तै एह् करना औखा होंदा जे उ'न्नै नेईं सद्देआ होंदा। मेरे जीवन च ऐसे केई साल न जिसलै मेरी अपनी सेवकाई दी तरक्की चाह्ने कन्नै बधने दा मकसद स्हेई निं हा। में सिर्फ लोकां दी मदद निं करना चांह्दी ही। ओह्दा बड़ा कारण एह् हा कि में अपने बारै चंगा मसूस निं करना चांह्दी ही, कैंह् कि मेरी परवरिश इक शोशन भरे घरै च होई ही। मिगी अपने जीवन च बड़ी बारी ठुकराया गेआ हा। में एहो जेहा किज लब्भे करदी ही जिसने अपने बारे च खास मसूस करी सकां। इस आस्तै तुं'दे गी अपने तो पुच्छना चाहिदा ऐ, तुं'दे आस्तै मंच पर होना किन्ना खास ऐ? कैंह् कि तुस अपने आस्तै कैंह् इन्ने खास ओ कि तुं'दा नांऽ दिखदा होए दफ्तरै दे दुआरे पर? तुं'दे आस्तै कैंह् इन्ना खास ऐ कुसै खास दल दा समाजिक हिस्सा बनना, जेह्दे च तुस शामिल होना चांह्दे ओ, जिसलै कि एह् साफ ऐ कि ओह् तुं'दे गी ओह्दे च शामिल निं करना चांह्दे? तुं'दे लेई इन्ना खास कैंह् ऐ? कैंह् ऐ इन्ना खास उ'नें लोकां गी जानना जिन्ना कि तुस खास समझदे हन? साकी अपने तो कारण पुच्छने हन। प्रभु गी इसदी ज्यादा परवाह निं ऐ कि अस केह् करदे हन, पर ओह्दे पिच्छे मकसद दी बहुती परवाह ऐ। कन्नै में तुआकी सच्च दस्सी सकनी आं कि पूरे दिलै ने एह् करे करदी, ओह् मेरे करन दा कारण जेह्ड़ा में हुणे करे करदी आं, लोकां दी मदद करना, जे एह् निं हुंदा, तां में 3-4 साल पैह्लां अपने हिलने आह्ली कुर्सी च बेही गेई हुंदी, कन्नै में घरै हुंदी, कन्नै अपने नाती पोते गी खला दी हुंदी। जिसलै लोकी लोभी जां ईर्ष्यालु हुंदे हन, ओह् अक्सर आंकना शुरू करी दिंदे हन उन्हां गी जिंदे कोल ओह् हुंदा ऐ जेह्ड़ा उन्हां गी चाहिदा हुंदा ऐ। कन्नै ओह् उन्हां गी बदनाम करन लगदे हन दूजे लोकां सामने। में इत्थै मासा गै हिम्मत जोड़ी के तुं'दे ने पुच्छनी आं, तुं'दे चों किन्नेआं दे जीवन च ऐसा कोई ऐ जिसने तुं'दे गी जलन ऐ? में बी ओह् सब चीजां निं चांह्दी आं। में बिल्कुल बी एह् निं चांह्दी आं। में चाह्न्नी आं हत्थ उप्पर। ठीक? केह् एह् बधिया निं ऐ कि प्रभु अज्ज तुं'दे गी इत्थै लेआए? जिसलै में बिल्कुल उस विशे पर सखाया करदी जिसकी तुं'दे गी लोड़ ऐ। दिक्खा, तुं'दे गी उसदी लोड़ निं ऐ जेह्ड़ा उं'दे कोल ऐ, तुं'दे गी उस अवस्था तक पुज्जन दी लोड़ ऐ जित्थै तुस उं'दे कोल होने पर खुश होई सकन। तुं'दे गी इसदी लोड़ ऐ। मरकुस 11, आयत 22। यीशु ने उसी उत्तर दित्ता कि प्रभु पर लगातार भरोसा रख, तां बी जिसलै ओह् तुं'दे गी ना मिले जेह्ड़ा तुं'दे गी चाहिदा ऐ, प्रभु पर विश्वास रक्खा। में सच गलांदा कि जेह्ड़ा कोई इस प्हाड़े ने गलांग कि तू उखड़ी जा, कन्नै समुंदरे च जाई के पो, कन्नै अपने मनै च शक ना करे, बल्कि प्रतीति करे कि जो गलांदा हा, ओह् होई जांग, उस आस्तै होई होंग। पर किन्नेआं ने ध्यान दित्ता कि इत्थै एह् निं लिखे दा ऐ कि किस लेई उस आस्तै एह् होंग? एह् विच दा समें साकी परेशान करदा ऐ। शुरू च इ'यां निं होंदा ऐ सब किश, बाद च सब कुछ ठीक-ठाक होंदा ऐ। प्रभु दी स्तुति होए। अस उत्साहित होंदे हन, मेरे ने चमत्कार होने आह्ला ऐ। कन्नै जे तुस आखिर तक टिके रैह्ने ओ, तां तुस बी उत्साहित होंदे ओ। पर तुस आखिर तक पुजदे ओ कि नेईं, उस पर निर्भर करदा ऐ जेह्ड़ा तुस विचार करदे ओ। उं'दा गलाना ऐ कि जे तुस विश्वास करदे रैह्ङ कन्नै शक नेईं करङ, प्रभु तुं'दे गी ओह् देंग जेह्ड़ा तुस मंगेआ ऐ। पर एह् नेईं गलाया कि ओह् तुं'दे गी किसलै देंग। ओह् अगला हफ्ता होई सकदा ऐ, 10 साल होई सकदे, शायद 20 साल होई सकदे हन। में एह् नेईं सुनना चांह्दा। कि तुस मेरे तो झूठ सुनना चांह्दे ओ? जे तुस चांह्दे ओ, तां में तुं'दे गी इत्थों बेहद उत्साहित भेजी सकदी आं। पर इसने तुं'दे गी प्रभु विच बधन च मदद निं मिलंग। तुं'दे गी सच जानन दी लोड़ ऐ। तुं'दे गी विश्वास करना ताकतवर होना चाहिदा ऐ कि उत्थे बोही के जित्थे तुस इस वेले हो, ओह् गलाई सकन कि प्रभु, मिगी 25 सालां तक ओह् ना मिले जो में चांह्दा हा, में तां बी तुं'दे च खुश रेही सकदा हां। हुन वचन 24, "इसलेई में तुं'दे ने गलाना हां कि जे किश बी तुस प्रार्थना करी के मंगो, तां विश्वास करी लो कि तुं'दे गी मिली गेआ, कन्नै तुं'दे आस्तै मिली जांग।" इक बारी फिरी निं लिखेआ ऐ कि किस ले। कुसै ने ध्यान दित्ता ऐ कि प्रभु समें दे बारे बहुत किश निं दसदे? पता ऐ मिगी बाइबल च केह् लब्भेआ ऐ? एह् गुस्सा दुआन वाला वाक्य, समें होन ते। समें औन ते ओह् किस लेई आने आह्ला ऐ? पता ऐ ओह् की ऐ? जिसलै प्रभु जानदे हन कि तुस त्यार ओ, कन्नै ओह् त्यार हुंदे हन, ओह् स्हेई समें हुंदा ऐ। कन्नै तां तक असां गी सिर्फ इक कम्म करना ऐ, प्रभु पर विश्वास करना ऐ, कन्नै साकी आशीष बनदे रैह्ना ऐ। अस जित्थै बी जाइए, हुन जिसलै बी तुस निहाले करदे होन, कन्नै तुस सब निहालदे हन। निहालना जीवन दा इक बहुत बड्डा हिस्सा हुंदा ऐ। जिसलै तुस उसी हासल करी लैंग, जेह्ड़ा इस बेल्लै तुं'दे गी चाहिदा ऐ, तुस विश्वास कन्नै प्रतीक्षा करन दे इक होर दौर तो गुजरगे। साकी इस्सै तरह ही बनाया गेआ ऐ। अस हमेशा कुतै पुज्जना चांह्दे हन, असां सामने हमेशा इक मकसद हुंदा ऐ। उं'दा गलाना ऐ, असल च में आयत 24 दोबारा पढ़ना चाह्न्नी आं। "इस आस्तै में तुं'दे ने गलांदा हां कि जे किश तुस प्रार्थना करी के मंगो, कन्नै विश्वास करा कि तुं'दे गी ओह् मिली गेआ, तां आत्मा च तुं'दे गी ओह् मिली जंदा ऐ, कन्नै सामने तुं'दे आस्तै होई जांग।" पर उस दौरान असां तो केह् करन दी उम्मीद हुंदी ऐ? जिसलै तुस खड़ोई के प्रार्थना करदे ओ, कन्नै तुं'दे मनै च कुसै होर लेई विरोध होए, तां माफ करा, उस गल्ला गी भुलाई देआ। ओ, दस्सां अज्ज दुनिया च किन्ने क्रोधित मसीही हन, किन्ने लोकी गिरजे आंदे हन, कन्नै किन्ने गिरजे कुसै होर बंदे ने जलन करदे हन, दूजेआं गी आंदे हन, उं'दी बुराइयां करदे हन, तां बी उ'नें गी प्रतीक्षा करदे रैह्ना होंग। तुं'दे गी ओह् मिलंग, पर तुं'दे गी ओह् मिलन दा समें मासक होर दूर सरकी जांग। में इस हफ्ते तुं'दी केह् सखान दी कोशिश करे करदी आं कि तुस अपने जीवन दे अनबन की निं कढगे, तां तुं'दे गी ओह् शीशां निं मिलंग जो प्रभु तुं'दे गी देना चांह्दे हन। मेरा यकीन करा, प्रभु तुं'दे गी उस तों बधिया शीश देना चांह्दे हन। में कुछ साल पैह्ले गलाना शुरू कीता, कन्नै मेरे ख्याल च बेशकीमती ऐ, कन्नै तुआकी इसी समझना चाहिदा ऐ जे तुस ओह् निं करंग जेह्ड़ा तुस करी सकदे ओ, चाहे ओह् किन्ना बी थोह्ड़ा कैं निं हो, प्रभु हमेशा ओह् करंग जो तुस नेईं करदे अपने आस्तै। आमीन। उदाहरण आस्तै, में दूजे लोकां गी अपने बारे च बुरी गल्लां करन तो नेईं रोकी सकदी, पर जिसलै ओह् मेरे बारे बुरियां गल्लां करन, में इक तां उं'दे आस्तै प्रार्थना करी सकदी आं, इस आस्तै जे में ओह् करंग, तां प्रभु ओह् हिस्सा करंग जो में नेईं करी सकदी, जो उं'दे ने निपटना ऐ। उं'दे रुक्खें दे बारे च तुस ओह् करा जेह्ड़ा करी सकदे ओ, कन्नै प्रभु ओह् करंग जेह्ड़ा तुस नेईं करी सकदे। अस अपनी समस्यावां हल नेईं करी सकदे, पर प्रभु करी सकदे हन। ओह् असां वास्तै कम्म करा दे हुंदे हन। हालेलुया। में जिसलै इत्थै पैह्ले सवेरे उट्ठी तां मिगी बड़ा दर्द हा, कन्नै ओह् मिगी दंदां दे डाक्टर कोल लेई गे। उन्ना गलाया, "तुं'दे दंदां च उप्पर बड़ी बड़ा पीक भरेआ होआ ऐ। कन्नै उसदा इलाज करना कोई सौखा निं होंग। तुं'दे दंदे च पैह्ले तो ही कैप ऐ, उस दंदे कन्नै इक ब्रिज बी जुड़े दा ऐ। समस्या बड़ी गंभीर ऐ।" मेरे आस्तै बड़ा सौखा होंदा ऐ कि में बस एह् गलाई दिंदी, "दिक्खा, में मंच पर निं आई सकदी।" में अपना मूंह सिर्फ इन्ना खोलदी आं, उसदे बाद ओह् दर्द करना लगी पौंदा ऐ। कन्नै मिगी अपना मूंह पूरा खोलना पसंद ऐ। प्रभु ने गलाया, "अपना मूंह पूरा खोला, तां में उसी भरी दिंगा।" पर मिगी समझ निं आया कि उसदे बी किश फायदे होंगे। पैह्ला एह् कि मेरा भार मासा घट्ट होंगा, क्योंकि में बहुत खाई निं पांग। औरतां गी चंगा लगदा ऐ। पता ऐ, जिसलै डेव कन्नै में जवानी च लड़दे ही, मेरा 3-4 पौंड वजन घट्ट होई जंदा हा, क्योंकि जिसलै में गुस्से च होनी ही, मिगी भुक्ख निं लगदी ही। पर तुस जानदे ओ में केह् करी सकदी ही? में सचमुच निं जानदी ही खरी तरह ने कि में एह् करी पांग, पर में एह् पक्का जानदी ही कि जे प्रभु चांह्दे हन कि में एह् करां, तां में करी लैंग। इस आस्तै में एह् कीता कि बहुते लोकी कदें किज निं करदे, कि'यां कि ओह् मासा क कम्म निं करदे जेह्ड़ा ओह् करी सकदे हन। सिर्फ इतना ही निं, अज्ज इत्थै लोकां गी इक सबक मिले करदा ऐ। उन्हां गी इस गल्ला तो इक बड़ी सिक्ख मिले करदी ऐ कि में इत्थै सखाए करदी आं, कन्नै पिच्छे निं हटी, ना में हिम्मत हारी। जिसलै अस कंबोडिया गे, कन्नै अस इमारत च बंद होई के जित्थै अस सभा करन आह्ले हे, उत्थै अंदर लोकी हे। पूजा दा दल अंदर हा, कन्नै उसी उग्र धार्मिक दल ने उस इमारत दे मालिक तो उत्थै दी बत्ती बंद कराई ती। ओह् अंदर हे, कन्नै में बाहर ही। उं'दा गेट बिजली ने चलदा हा, ते में उप्पर निं जाई सकी। इस आस्तै में गलाया, "मिगी कुसै तरह अंदर जाना चाहिदा ऐ।" उन्हां इक बड़ा कूड़ादान तोपेआ, मिगी उस उप्पर चढ़ाया, कन्नै में गेटे उप्पर कुद्दी गेई। आमीन। एह् गल्ल कि में एह् कीता हा, अपने आप च इक सुनेहा हा उन्हां लोकां गी जेह्ड़े शोशत कन्नै घट्ट हक्कां आह्ले हन। में हिम्मत निं हारने आह्ली आं, कन्नै में हिम्मत नेईं हारने आह्ली आं, तां प्रभु मेरे जीवन च किश महान करंग। हिम्मत हारना सौखा होंदा ऐ। हिम्मत हारना सौखा होंदा ऐ। तुं'दे गी हिम्मत हारने आस्तै पवित्र आत्मा दी शक्ति दी लोड़ निं होंदी। प्रभु दी महिमा निं होंदी जिसलै अस हिम्मत हारदे हन। मिगी ओह् प्यारा ऐ जेह्ड़ा जैकियस ने बाइबल च कीता हा। ओह् इक बहुत छोटा बंदा हा जेह्ड़ा भीड़ा उप्पर यीशु गी दिक्खी निं सकदा हा। उन्नै बौही के आपूं पर तरस निं खादा, ओह् अग्गें नट्ठी के गेआ कन्नै इक रुक्खे पर चढ़ी गेआ। तुं'दे च शायद कुसै गी रुक्खा पर चढ़न दी कन्नै दीवारा पर कुद्दन दी लोड़ ऐ। कोई जानदा ऐ में केह् गलाया करदी आं? साकी सिर्फ बौहे निं रैह्ना ऐ। काश मेरे अल ओह् होंदा जेह्ड़े तुं'दे अल ऐ। जे मिगी ओह् निं मिलेआ तां में बड़े गुस्से च होई जांग, कन्नै मेरा बड़ा भैड़ा रुख होंग। जानदे ओ, लालची, लोभी, ईर्ष्या असल च इक गंभीर पाप ऐ। तू लालच निं करंग, 10 आज्ञावां चों इक ऐ। प्रभु दी असां आस्तै इच्छा दे विरुद्ध हुंदा ऐ। ओह् चाह्न्ना ऐ जेह्ड़ा दूजेआं कोल हुंदा ऐ। इसदा मतलब एह् निं, इस च कुछ गलत निं ऐ जे अस ओहो जेही चीज प्रभु तो आशीष चाह्न, पर साकी इस रुखे ने इच्छा निं करनी चाहिदी ऐ। एह् निं कि मिगी ओह् चीज चाहिदी ऐ कन्नै मिगी तुं'दे तो छीनी लैने च कोई आपत्ति निं, ताकि मेरे कोल बी होए, बल्कि एह् मिगी खुशी ऐ तुं'दे गी आशीष मिली ऐ। कन्नै में बी कतार च आं। जिसलै में न्याले करदी होंग, में अपने जीवन तो सारी अनबन गी दूर रखंग, में प्रभु दी सेवा करंग, में जित्थै जांग, में इक आशीष बनन आह्ली आं, में क्रोधित निं होंग, में दुखी निं होंग, आपूं ने होर बाकियां ने बी गुस्से निं होंग, उन्हां लोकां ने गुस्से निं होंग जिंदे कोल ओह् ऐ। में चांह्दी आं शायद कदें ना सोचे कि अस लालची हन, ओह् बहुत घटिया शब्द ऐ, पर तुस जानदे ओ, इक लालची मनुक्ख सचमुच कदी संतुश्ट निं हुंदा ऐ। ऐसा ऐ कि उं'दे कोल चाहे किन्ना बी होए, ओह् फिर बी मता चांह्दा ऐ। कन्नै में तुं'दे गी दस्सना चाह्न्नी आं कि चीजां च तुं'दे गी खुश करन दी काबलियत निं ऐ। चीजां बारै इक दिलचस्प गल्ल एह् ऐ कि तुं'दे गी इक मिलदी ऐ, तुस थोह्ड़ी देर आस्तै उत्साहित हुंदे ओ न, तुं'दे ओह्दे च दिलचस्पी घटी जंदी ऐ ते तुं'दे गी दूजी चीज चाहिदी हुंदी ऐ। इसदी वजह ऐ शरीर कन्नै असां दे शरीर गी भान आह्लियां चीजां। में दस्सनी आं चीजां कि'यां हासल करनियां चाहिदियां हन। पैह्ले तुस प्रभु दे राज च उसदे धर्म गी तोपा, कन्नै सारियां चीजां तुं'दे गी मिली जांग। तोपा कन्नै पिच्छा करा। प्रभु दे राज दा कन्नै उं'दी सत्ता कन्नै कम्म दे तरीकेआं गी जाना विस्तृत बाइबल च लिखे दा ऐ। कन्नै ओह् सारियां चीजां प्रभु गी दस्सा। तुं'दे गी चाहिदा ऐ। उसदे बाद जाई के तुस बना इक प्रसन्न, संतुश्ट मसीही मनुक्ख। कुसै कन्नै नराजगी ते बची के रेहा। बाइबल साकी असल च चेतावनी दिंदी ऐ नजदीकी संबंध बनान तो, खासकर नजदीकी लालचियां बंदेआं कन्नै। असल च एह् काफी हैरानी आह्ला ऐ। आवा इफिसियो 5:5-7 गी दिक्खिए, इफिसियो 5:5-7। इस गल्ल दे बारे च निश्चित रेहा, तुस एह् जानदे ओ कि तुस व्यभिचारी जां अशुद्ध जन जां लोभी मनुक्ख, जिस च होर लोकां दी संपत्ति आस्तै, लाभ आस्तै बहुत ज्यादा लालसा ऐ, ओह् असल च मूर्ति पूजने आह्ले बराबर ऐ। हुन एह् दिलचस्प एह् ऐ कि ओह् लोभ गी व्यभिचार कन्नै जोड़दे हन। में निं सोचदा कि एह् इन्ना बुरा होंग। जानदे ओ इन्ना बुरा कैं ऐ? कैंह् कि एह् दिलै दा पाप ऐ। व्यभिचार, जित्थै शरीर दा पाप हुंदा ऐ, एह् दिलै दा पाप हुंदा ऐ, जेह्ड़ा आसान निं मन्नने आह्ला, अकृतज्ञ, लोभी दिल ऐ, जेह्ड़ा सदा कुछ होर ही चांह्दा ऐ, कन्नै कदी उसने संतुश्ट निं हुंदा जो उं'दे कोल ऐ। तां एह् दिल दी समस्या हुंदी ऐ, कन्नै एह् ऐसी चीज ऐ जेह्ड़ी प्रभु गी असां चों कड्ढनी पौंदी ऐ, कैंह् कि एह् प्रभावित करदा ऐ होर सारे पैह्लुआं गी असां दे जीवन च। वचन 6, कोई तुकी बेकार गल्लां ने धोखा ना दे। इन्हां पापें आस्तै खोखले ब्हाने कन्नै फजूल बैह्स तों, कैंह् कि इन्हां कम्मां दे कारण ही प्रभु दा गुस्सा आज्ञा ना मनन आह्लेआं पर भड़कदा ऐ। वचन 7 पासै ध्यान देआ। इस आस्तै तुस उं'दे सैह्भागी ना होआ। में तुं'दे ने इक सोआल करना चांह्दी आं, उन्हां लोकां दा चरित्र किहो जेहा ऐ जिं'दे कन्नै तुस दफ्तर च खाना खांदे ओ? तुस कुसी अपना मित्तर मनदे ओ, अपने करीबी मित्तर? असां सारेआं दे जान पछान आह्ले हुंदे हन, जिन्ना कि अपने जीवन च असां दी गवाही दी लोड़ हुंदी ऐ। कन्नै अस आपूं गी दुनिया दे बक्ख निं करना चांह्दे। अस दुनिया च हन, पर दुनिया दे निं। पर इसदा मतलब एह् निं कि अस बड़े चंगे हन दुनिया आस्तै। दुनिया च बड़े दुखी कन्नै जरूरतमंद लोकी हन। कन्नै जानदे ओ, तुं'दे दफ्तर च शायद कोई होए जिसदी तरफ तुं'दे गी हत्थ बधाना ऐ, कन्नै उस कन्नै भोजन करना ऐ, कैंह् कि उन्हां गी तुं'दी गवाही दी लोड़ ऐ। में गलाया, तुस आश्वस्त रहा कि तुस उन्हां गी प्रभावित करै करदे हन, कन्नै ओह् तुं'दे गी। दोनां च बड़ा अंतर हुंदा ऐ। जे में कुसै एहो जेह् बंदे ने हुंदी आं, तां में अपने दिलै दी रक्षा करदी आं। तुं'दे गी अपने दिलै च स्वीकार निं करना ऐ कुसै ऐसे गी जिस च लोभ, ईर्ष्या, बेकार, आलोचना, आंकने आह्ला कन्नै बदनाम करन दी बुरी आत्मा होए। कारण दस्सां, आत्मावां दी अदली-बदली होई सकदी ऐ। तुस पुछगे, "एह् गलान तो तेरा केह् मतलब ऐ?" मिगी विश्वास ऐ कि उस चों तुं'दे गी कुछ मिलदा ऐ जिसदे लेई तुस दिल खोलदे ओ कन्नै हर बेल्लै सोगी रैंह्दे ओ। एलीशा एलिय्याह कन्नै रौंह्दा ऐ, कन्नै उसी उसदी आत्मा दा दुगना हासल होआ हा। यहोशू मूसा दा दास हा, कन्नै जिसलै मूसा मरेआ, यहोशू गी उसदा कम्म मिलेआ। तुस ओहो जे बनी जांग जिसने तुस बहुत ज्यादा रौंह्दे ओ। तुं'दे चों केइयां दे जीवन बदली जांग सिर्फ इस गल्ला दा लेखा-जोखा लेई के कि तुस कुस कन्नै समें बितांदे ओ। कन्नै एह् फैसला करियै कि तुं'दे गी किश पवित्र चरित्र आह्ले लोकां कन्नै रैह्न दी लोड़ ऐ, है ना? में जानदी आं कुछ लोक बी सोचे करदे होंग, "वैसे मिगी एह् ब्याह् तोड़न दा ब्हान्ना बनाना चाहिदा ऐ।" नेईं, नेईं, नेईं। नेईं, नेईं, मेरी गल्ला दा एह् मतलब निं ऐ। पर चाहे जिस बंदे ने में ब्याही गेई आं, ओह् सिर्फ शिकायतां करदा कन्नै कुढ़दा रैंह्दा ऐ, कन्नै लोभी बी ऐ। हुन इन्हां गल्लां आस्तै तुं'दी की प्रार्थना करनी चाहिदी ऐ, पर जिसलै तुस बाह्र जाइयै मित्तरां दा चुनाव करदे ओ, में सैह्न निं करदी। नकारात्मक, आत्मदया, शिकायतां, बदमिजाज, आंकने, लोचना करने आह्ला, एहसान ना मन्नने आह्ले लोकां गी। में बी पैह्ले एहो जेही ही, पर हुन में इसी सैह्न निं करी सकदी। एह् बिल्कुल एहो जेहा हा जि'यां में पैह्ले सिगरट पींदी ही, कन्नै हुन सिगरट दा धुआं बी सैह्न निं करी सकदी। कोई बी एह् होंदा ऐ, जिसलै तुस कुसै चीज तो छुटकारा पांदे ओ, उसदे बाद कदें उस चीज दे आले-दुआले बी निं जंदे। तुं'दे की ऐसे लोकां ने रैह्ना चाहिदा ऐ जेह्ड़े उदार होन, कन्नै हमेशा चंगे पर विश्वास करदे होन, लोकां ने प्रेम करदे होन, कन्नै जिं'दे महान रुख होन। भजन 1:1 दे अनुसार साकी उस रस्ते पर बेकार निं बौह्ना जित्थै पापी होंदे हन। तुस भोजन करन ना बौहा सारे विश्वसनीय, आलोचना करने आह्ले, बदमिजाज। पापियां कन्नै। जानदे ओ, शुरू च तुस सिर्फ सुनदे ओ ते इक दो हफ्ते बाद तुस उस च शामिल होन लगदे ओ। अचानक उं'दियां गल्लां सुनी के तुस गलांदे ओ, "हां, तुं'दी एह् गल्ल बिल्कुल स्हेई ऐ। हां। ओ। हां। हां, ओह् बंदा घटिया हा।" हुन कैंह् कि तुस जिक्र कीता ऐ, जिसलै कि 2 जां 3 हफ्ते पैह्ले तुस एह् बी निं जानदे कि ओह् बंदा इक समस्या हा। मिगी एह् प्यारा ऐ, नीति वचन 22:10, "ठट्ठा करन आह्लेआं गी कड्ढी सुट्टो, तां झगड़ा मिटी जांग, कन्नै बैह्स बहाइस कन्नै बेइज्जती दोएं टुट्टी जांग।" ठट्ठा करन आह्ला कु'न होंदा ऐ? ऐसा कोई जेह्ड़ा हाव भाव जां बोलना ने दूजेआं दा मजाक उड़ाए, जेह्ड़ा दूजेआं दे चरित्र पर लांछन लाए, जेह्ड़ा दूजेआं ने नफरत ने गल्ल करे, बर्ताव करे, जिसदा दूजेआं दे प्रति बुरा रुख हुंदा ऐ, जां ओह् उन्हां गी बदनाम करदा ऐ। जिसलै तुस ठट्ठा करने आह्लें ने रौंह्दे ओ, उन्हां लेई हर चीज दा मजाक उड़ाना जरूरी हुंदा ऐ। साकी इन्हां लोकां तो दूर रैह्ना चाहिदा ऐ। आमीन। तीमुथियुस 6 दे अनुसार, अस दुनिया च कुछ लेई के निं आए, कन्नै कुछ लेई के बी निं जांग। इस आस्तै ओह् सारियां चीजां जेह्ड़ियां तुं'दे कोल ना होन ते तुस गुस्से हन, तुस कन्नै निं लेई के जाई सकदे। कन्नै जिसलै तुस उसी दुकान तो घर लेआंदे ओ, ओह् पैह्लें ही सड़ने दी प्रक्रिया च होंदी ऐ। जे तुं'दे गी मी पर विश्वास निं, तां जाई के कोई कूड़ा घर तोपा कन्नै उत्थै बोही के उस पर नजर मारा कन्नै समझा कि उत्थै कूड़े दे रूप च पेइयां चीजां कदें कुसै दा सुपना ही। केइयां ने शायद दो नौकरियां कीतियां होंग तां ओह् स्पोर्ट्स कार खरीदी सकन, कन्नै इस प्रक्रिया च उं'दा घर टुट्टी गेआ होंग, कैंह् ओह् कदी घरै निं रैंह्दे हे, कन्नै हुन ओह् कुसै कबाड़खाने च कूड़े दे रूप च पेई होंग। लोकी चीजां तो ज्यादा म्हत्तवपूर्ण हुंदे हन। आमीन। ठीक ऐ, में इत्थै खत्म करने आह्ली आं। साकी अनंत पासै ज्यादा दबाव पाना चाहिदा ऐ। बाइबल च इसदे केई उदाहरण हन। याकूब गी ओह् चाहिदा हा जेह्ड़ा एसाव कोल हा। सो उन्नै झूठ बोलेआ, धोखा दित्ता, कन्नै ओह् हासल करन आस्तै चोरी कीती, कन्नै उसी केह् प्रतिफल मिलेआ? डर, नट्ठना, कन्नै आखर च लाबान ने उं'दे कन्नै बिल्कुल ओहो जेहा बर्ताव कीता जेहो जेहा उसने एसाव कन्नै कीता हा। ऐ कन्नै ओह् सब चीजां लेई जेह्ड़ा बर्बादी आस्तै रक्खी दी ही, अपने लोभ दे कारण उसी अपनी जान गुआनी पेई। शाऊल ने लोभ दे कारण अपना राज गुआया। लोभ दे कारण उन्नै गलाया निं मन्नेआ। गेहजी ने अपनी साख गुआई, जेह्ड़ी उसदी एलिय्याह ने ही, कन्नै उसी कोढ़ होई गेआ। लोभे दे कारण एनायास कन्नै सपीरा ने लोभ दे कारण अपने प्राण गुआए। साकी गिरजियां च शायद मासक ज्यादा ओह् दिक्खना चाहिदा जेह्ड़ा एनायास कन्नै सपीरा कन्नै होआ। लोकी जो नेईं करदे, ओह् करन दा वादा करदे, उन्हां च कुछ मरन लग्गे तां लोकां च शायद प्रभु दा डर बेही जांग। संतोख कन्नै पवित्रता सचमुच इक म्हान, बहुत बड्डी कन्नै बहुतायत कमाई ऐ। में फिलिप्पियो 4:11 कन्नै खत्म करनी आं। पौलुस ने गलाया, "में सिक्खेआ ऐ कि जिस हाल च में हां, उस्सै उस च संतोष करां। चाहे मेरा अनादर होए, में हुन संतोष करना सिक्खी लेआ ऐ।" आमीन। कन्नै पौलुस संतुश्ट ऐ, क्योंकि ओह् अपने जीवन च इस दशा च आए हे जित्थै उन्हां गी प्रभु पर पूरा विश्वास हा। प्रभु तुं'दे ने प्रेम करदे हन, कन्नै ओह् हमेशा तुं'दे आस्तै बहुत वधिया करंग, तुं'दे जीवन च सब तों वधिया समें पर। जे अस प्रभु पर विश्वास करंग कन्नै शांति कन्नै संतोख गी तोपंग, अस इक फैसला करने आं, में ओह् करंग जेह्ड़ा मिगी करना चाहिदा ऐ, ताकि मेरे जीवन च शांति होए, तां तुं'दे जीवन च अनबन दे प्रवेश दी कोई जगह निं होंग। अनबन असां तो बड़ियां शीशां छीनी लैंदी ऐ, जो कि प्रभु साकी देना चांह्दे हन। उन्हां ने साकी शांति, एकता, सैह्मति आस्तै सद्देआ ऐ। में तुं'दे गी दसगी, तुस कि'यां दूजेआं दे जीवना गी प्रभावित करी सकदे ओ, कन्नै ऐसी गल्ल ऐ जिसी तुं'दे च सचमुच दिलचस्पी होनी चाहिदी ऐ। तुआकी शायद पता बी नेईं कि तुस जायस मायर मिनिस्ट्रीज वास्तै किन्ने खास ओ। तुआडी कदर करदे आं, सौगी अपने दोस्तां कन्नै भागीदारां दा शुक्रिया बी करदे, जिन्ना करके दुनिया च सब करना मुमकिन होई सकेआ। अस मिली के भुक्खेआं जो खुआंदे, गरीबां जो कपड़े दिंदे, कन्नै देशां जो भली खबरां देआ दे। कृपा करियै अज्ज ही jmmindia.org पर साकी संपर्क करो। प्रार्थना ते निवेदन वास्तै, जायस दी सभाओं दा टाइम टेबल देखने आस्तै, कन्नै भागीदार बनने आस्तै, जो अस सारी दुनिया च मसीह दा प्यार बंडदे हां। हुणे दिक्खे प्रोग्राम दे प्रायोजक हन जायस मायर मिनिस्ट्री दे मित्र ते भागीदार।